तो बता दी पावर स्टार पवन सिंह के कट्टर वाला फैंस बनी तो फिर आ चुकल बा ग्लोबल म्यूजिक चार्ट जौन की पूरा ऑल इंडिया के बताई कि कितना नंबर गाना केकर ट्रेंड करता और कितना नंबर पर के ट्रेंड करता। तो आप सभी के सबसे पहले यहाँ पे लेके चलता नहीं ग्लोबल म्यूजिक चार्ट पे लेके चलता नहीं। आप सभी भी खुद से सर्च मार कर देख सकता नहीं ग्लोबल म्यूजिक चार्ट मारे में तो पहल का ऑप्शन जो है ओकरा खोले के बाद खोलते ही आप सभी के सबसे पहले देखी कि कौन गाना कितना नंबर पर ट्रेंड करता और वो गाना केकर है। सबसे पहले ई नज़र आप सभी के आई तो सबसे पहले स्क्रीन के जूम कर देता नहीं। जूम करने के बाद आप सभी देख सकता नहीं कि के कितना नंबर पर ट्रेंड करता और केकर गाना कितना नंबर पर ट्रेंड करता। तो एक नंबर पर देख ली लाल दूसरा के कुछ सॉन्ग बाटे जौन की बाबे ओकरा से भोजपुरी के बात करते हैं। भोजपुरी के हम सभी जाने के कोशिश करते हैं, आप सभी भी जाने की कोशिश करते हैं। तो भोजपुरी में नंबर 12 पर ट्रेंड करता जौन पावर स्टार पवन सिंह के गाना बा राजा जी के दिलवा टूट गईल। ओकरा बाद से नीचे चलता नहीं, नीचे चलने के बाद एगो 27 नंबर पर ट्रेंड करता जेकर नाम हटे सेंट के शीशी जौन की शिवानी सिंह के गाना है। ओकरा बाद से 45 नंबर पर आम के सवाद खेसारी लाल यादव के ट्रेंड करत। आप सभी जान सकता नहीं कि एकरा में कितना पावर बा काहे से कि फिलहाल में गाना एक में बोलबम के बाद से केहू के गाना एल्बम आइल नहीं के केवल खेसारी लाल यादव के आइल बा। ओकरा बाद से चलता नहीं कौन स्टार कितना नंबर पर ट्रेंड करता। तो एक नंबर पर बड़ी अलका याग्नी, दूसरा नंबर पर उदित नारायण, तीसरा नंबर पर अरिजीत सिंह, चौथा नंबर पे पेसो पल्लूम और कुमार सानू। सबसे पहले चलते हैं भोजपुरी पर, भोजपुरी के कितना सिंगर कितना नंबर पर ट्रेंड करा था। तो यहाँ पे देख सकते हैं 11 नंबर पर पवन सिंह बाड़न जौन की बोलबम के बाद से कोनो भोजपुरी गाना नहीं खन दिले जौन जेमे कि खेसारी लाल यादव भोजपुरी एल्बम भी दे दिले बाड़न। ओकरा बाद से 12 नंबर पर एगो भोजपुरी के सबसे सुपर क्वीन जौन कहल जाला सिंगर में ऊ बाड़ी जेकर नाम है शिल्पी राज। 13 नंबर पे एगो केहू दूसर केहू बा, लेकिन 14 नंबर पर खेसारी लाल यादव बाड़न। एकरे अंदाजा लगा सकता नहीं कि बोलबम गाना आवे के बाद कौनो एल्बम नहीं आइल, एल्बम सॉन्ग नहीं आइल पावर स्टार पवन सिंह के जी पर खेसारी लाल यादव के आ भी गइल बा। ओकरा बावजूद भी ऊ नीचे बढ़न, पावर स्टार पवन सिंह आगे बढ़न।